अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मायरा जो किचन। अॼु असां मायरा जो किचन में खणी आया आहियूं तमामु आसान ऐं मज़ेदार मसालेदार तूरियुनि जी रेसिपी। ही मसाला तूरी ठाहिण जे लाइ सभिनि खां पहिरियां असां हिते हिकु कढ़ाई खणी आहे ऐं कढ़ाई जीअं थोरी गरम थींदी त हाणे असां विझंदासीं तेल अधु कप जे बराबरि। तेल थोरो गरम थी वियो आहे त हाणे विझूं था कटियल बसर जेके हिकु कप जे बराबरि आहिनि। बसर विझी करे असां तक़रीबन 3 खां 4 मिनट्स जे लाइ विचोली बाहि ते पचाईंदासीं। ऐं हाणे बसरनि जो रंग थोरो तब्दील थी वियो आहे त हाणे विझूं था तूरियूं अधु किलो। तूरी विझण खां पोइ तक़रीबन 4 खां 5 मिनट जे लाइ असां विचोली बाहि ते पचाईंदासीं। चारि खां 5 मिनट्स जे लाइ तूरियुनि खे विचोली बाहि ते पचायो आहे। हाणे विझूं था कटियल टमाटा हिकु कप जे बराबरि। कटियल सावा मिर्च आहिनि 1 टेबल स्पून। लूणु असां विझूं था 1 टी स्पून। तव्हां पंहिंजे पसंदि जे मुताबिक़ विझी सघो था जेतिरो तव्हांखे पसंदि आहे। ॻाढ़नि मिर्चनि जो पाउडर विझूं था 3/4 टी स्पून। तव्हां अगरि चाहियो त वधीक बि विझी सघो था। हैड विझंदासीं 1/4 टी स्पून। ऐं हाणे सभु मसाला विझी करे असां चङी तरह सां मिक्स कंदासीं। ऐं ढकु ॾेई करे तूरियुनि खे तक़रीबन 5 खां 6 मिनट्स जे लाइ हल्की बाहि ते पचाईंदासीं। जी फ्रेंड्स, असां तूरियुनि खे 5 खां 6 मिनट्स जे लाइ हल्की बाहि ते पचायो आहे। हाणे ढकु हटाए करे तूरियुनि खे मज़ीद 3 खां 4 मिनट्स जे लाइ विचोली बाहि ते पचाईंदासीं त जीअं तूरियुनि जो पाणी जेको आहे उहो ख़ुश्क थी वञे ऐं तेल अलॻि थी वञे। जी फ्रेंड्स, 3 खां 4 मिनट्स जे लाइ विचोली बाहि ते तूरियुनि खे पचाइण खां पोइ तूरियुनि जो पाणी ख़ुश्क थी वियो आहे ऐं तेल अलॻि थी वियो आहे त असांजी मज़ेदार मसालेदार तूरी बिल्कुलु तयारु आहे। उमेदु कयूं था तव्हांखे असांजी अॼु रेसिपी ज़रूरु पसंदि आई हूंदी। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। असांजी वीडियो खे लाइक कजो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। तव्हां सां इंशाल्लाह मुलाक़ात थींदी हिकु ॿी वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।